श्री हनुमद अष्टकम्। विलोभनीय शेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरज्जनं भजे शमीरनन्दनम्। जगज्जनर्चितार्चितं जगज्जनादुमोदितं पुराणिनाम जापकं नमामि रामसेवकम्। विखण्डितं त्रिपातकं समीरणात्ममातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितं कपीशयोगकारकं नखायुधारिघातकम्। निशाचरादिमारकं नमामि सामगायकम्। यशोवितानदारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम्। पिसङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रयादिवन्दितं नमामि रामपालितम्। महासमुद्रलङ्घितं महोगरादिनाशितम् प्रपञ्चवारहारकं नमामि विग्रहघातकम्। सुधामयूखधारकं विरोधिवर्गधारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम्। विलोभनीय शेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरज्जनं भजे शमीरनन्दनम्। जगज्जनर्चितार्चितं जगज्जनादुमोदितं पुराणिनाम जापकं नमामि रामसेवकम्। विखण्डितं त्रिपातकं समीरणात्ममातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितं कपीशयोगकारकं नखायुधारिघातकम्। निशाचरादिमारकं नमामि सामगायकम्। यशोवितानदारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम्। पिसङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रयादिवन्दितं नमामि रामपालितम्। महासमुद्रलङ्घितं महोगरादिनाशितं प्रपञ्चवारहारकं नमामि विग्रहघातकम्। सुधामयूखधारकं विरोधिवर्गधारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम्। विलोभनीय शेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरज्जनं भजे शमीरनन्दनम्। जगज्जनर्चितार्चितं जगज्जनादुमोदितं पुराणिनाम जापकं नमामि रामसेवकम्। विखण्डितं त्रिपातकं समीरणात्ममातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितं कपीशयोगकारकं नखायुधारिघातकम्। निशाचरादिमारकं नमामि सामगायकम्। यशोवितानदारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम्। पिसङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रयादिवन्दितं नमामि रामपालितम्। महासमुद्रलङ्घितं महोगरादिनाशितं प्रपञ्चवारहारकं नमामि विग्रहघातकम्। सुधामयूखधारकं विरोधिवर्गधारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम्।
विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरज्जनं भजे समीरनन्दनम् जगज्जनर्चितार्चितं जगज्जनादुमोदितं पुरारिणाम जापकं नमामि रामसेवकम् विखण्डितं त्रिपातकं समीरणात्ममातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितं कपीशयोगकारकं नखायुधारिघातकम् निशाचरादिमारकं नमामि सामगायकम् यशोवितानदारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम् पिसङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रयादिवन्दितं नमामि रामपालितम् महासमुद्रलङ्घितं महोगरादिनाशितं प्रपञ्चवारहारकं नमामि विग्रहघातकं सुधामयूखधारकं विरोधिवर्गधारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम् विलोभनीयशेखरं महाप्रतापि वानरं त्रिलोकभक्तरज्जनं भजे समीरनन्दनम् जगज्जनर्चितार्चितं जगज्जनादुमोदितं पुरारिणाम जापकं नमामि रामसेवकम् विखण्डितं त्रिपातकं समीरणात्ममातकं विभीषणादिमण्डितं नमामि राममण्डितं कपीशयोगकारकं नखायुधारिघातकम् निशाचरादिमारकं नमामि सामगायकम् यशोवितानदारिणं प्रचण्डरौद्रलोचनं समस्तकष्टमोचनं नमामि वायुनन्दनम् पिसङ्गपुच्छसुन्दरं गदास्त्रधारिवानरं जितेन्द्रयादिवन्दितं नमामि रामपालितम् महासमुद्रलङ्घितं महोगरादिनाशितं प्रपञ्चवारहारकं नमामि विग्रहघातकं सुधामयूखधारकं विरोधिवर्गधारकं कृपाकटाक्षगोचरं नमामि भक्तनागरम्